आप जम्मो संगवारी मन ला आज के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, आज मैं हा ब्लॉग नी बनात हों, कुछ दूसर जानकारी देहूँ आप मन ला। त संगवारी हो, जानकारी ए हरे कि जइसे अंग्रेजी कैलेंडर म 12 महीना होथे, है ना, वइसनहे हमर हिंदी भारतीय कैलेंडर म भी 12 महीना होथे, अउ वइसनहे हमर छत्तीसगढ़ राज्य म 12 महीना ला छत्तीसगढ़ी म अलग-अलग बोलथे, अउ वइसनहे 12 महीना के हिसाब से हमर छत्तीसगढ़ राज्य के महिला मतलब माई लोगन मन के अउ पुरुष मतलब का बोलथे, टूरा पीला मन के नामकरण अलग ढंग से होत रहिस हे। जानबे करत ह कि हमर छत्तीसगढ़ के पहचान ही अलग हे। त संगवारी हो, चला बिना देरी करके शुरू करत हन हिंदी कैलेंडर के हिसाब से हमर छत्तीसगढ़ के माई लोगन अउ टूरा पीला मन के नामकरण। तो संगवारी हो, हिंदी कैलेंडर म सबसे पहिली आथे चैत्र महीना, जेला हमर छत्तीसगढ़ी म का बोलथन, चैत। वइसनहे मतलब पुरुष मन के नाम रखथे, है ना, जइसे चैत महीना म जनम ले रहे त चैत राम, है ना, अउ जइसे माई लोगन मन जनम ले रही त का बोलथे, चैती बाई। ओखर बाद आथे बैसाख के महीना। बैसाख के महीना त जइसे पुरुष जाति मन जनम ले रही बैसाख के महीना म, त बैसाखू राम, अउ टूरी पीला मन जनम ले रही त ओखर नाम बैसखिया रखथे। ओखर बाद आथे बैसाख के बाद जेठ। त जेठ म जइसे जनम लेही त जेठू राम, अउ टूरी पीला मन के नाम जेठिया बाई रखथे। आषाढ़ महीना म तो शायद नइ सुने हो, अगर आप मन के गांव डहर रखत होही टूरा पीला मन के चाहे टूरी पीला मन के, त नाम कमेंट जरूर करिहा। ओखर बाद आथे सावन के महीना। त सावन म जइसे जनम ले रही त टूरा पीला मन के नाम रथे सावन सिंह, अउ टूरी पीला मन के नाम रथे सवनी बाई। ए सवनी बइया कथे, है ना, जरूर सुने होइहा। सावन के बाद आथे भाद्रपद महीना, जेन ला हमर छत्तीसगढ़ी म भादो कथे। त भादो नाम से भी नइ सुने हो, ना टूरी पीला मन के नाम, ना टूरा पीला मन के नाम। अगर जानकारी आप मन ला पहिली से मालूम होही त कमेंट म जरूर बतइहा। अउ जइसे ही मैं हा जेन महीना के नाम के हिसाब से नइ बतात हूँ, त अगर आप मन के गांव डहर होही त जरूर बतइहा। भादो के बाद आथे कुंवार, जेन ला अश्विन भी बोलथे, अउ हमर छत्तीसगढ़ी म कुंवार बोलथे। त जइसे कुंवार महीना म जनम ले रही त टूरा पीला मन के नाम रखथे कुंवर सिंह, अउ टूरी पीला मन के नाम रखथे कुंवारी बाई। कुंवार के बाद आथे कार्तिक के महीना। त जइसे कार्तिक म जनम ले रही त हमर छत्तीसगढ़ी म कातिक बोलथे महीना ला, त कातिक राम, अउ टूरी पीला मन ला कतिका बोलथे। कार्तिक के बाद आथे मार्गशीर्ष, जेला हमर छत्तीसगढ़ी म का बोलथन, अगहन। त जइसे अगहन के महीना म जनम ले रही टूरा पीला मन, त बोलथे अघनू या अगहन सिंह, अउ टूरी पीला मन जनम ले रही त अघनी बाई बोलथे। अगहन के बाद आथे पूस। त पूस महीना म होथे, तिखर नाम से तो नइ सुने हो, ना ही माघ महीना म जनम लेथे, तिखर नाम से नइ सुने हो। तहाँ फिर माघ के बाद आथे फागुन। त फागुन म जनम ले रही त तो आप मन सुनबे करे होइहा, फगुन सिंह, नइ तो फागुन सिंह। अउ जइसे टूरी पीला मन जनम ले रही त फगनी बाई, है ना।